भेन, ऊ जर न चालिये भेन। ऊ न चालिये तो। हा। इची लिंगी खाव। आ? इची लिंगी। इची लिंगी म्हणजे? इची लिंगी। इची लिंगी कतो? खेकडो। ऊ जर न चालिये तो? धूपबत्ता खाव। काई छ? धूपबत्ता। कत मळच? मेडिकल। हा, एखादी दवा बी आहे नी। अरे धूपबत्ता। धूपबत्ता म्हणजे? बुमला। ऊ काई खायेर वस्तू? ऊ न चालिये तो। ऊ जर न चालिये तो? धोळे चिकू खाव। हा, हा। धोळे चिकू। ए, चिकू भुरे छ। नवीन मळो आय साहब। कत लागू? अब ये रोडेती तो कती भळ कोनी मन। सवारती खाऊस तो। धोळे चिकू म्हणजे? धोळे चिकू। काई हो? वकाळे उकळे इंडा। ऊ न चालिये तो। ऊ जर न चालिये तो? व्यापारी आवच माल ले। टांडे माई व्यापारी आवच। सेब घ्या सेब, 50 रुपये पाव, कम हो गई भाव, अच्छा खाओ, सेहत बनाओ, जाऊ दे समोर, जमत नाही आम्हाले। बरोबर आहे। चिक्कू लो चिक्कू। जाऊ दे, लय पळेपळा हाय, छपचार बिमार पडतं काय? डाळिंबी लो डाळिंबी। जाऊ दे समोर, आमच्या अंगात लई लोई हाय। केळी लो केळी, नागपुरी केळी। जाऊ दे, लई केळी खराब आहे, छपचार बिमार पडून जाईल। अंगूर ले अंगूर। जाऊ दे समोर, लई खाटे बडस हाय। दूध लो दूध। जाऊ दे समोर, आम्हाला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, आम्ही डिकॉक्शन पितो। दही लो दही। जाऊ दे, लिंबू टाकून खाट बडस हाय। तूप लो तूप, शुद्ध पतंजली रामदेव बाबा तूप। जाऊ दे समोर, डालडा मिक्सिंग हाय। पण अब आचे आचे गिराईक तो चकत संपगे विष्णू बापू। पण एकच गिराईक ना आय तो सांज पडी। कोणसो काई? 4 वाजता। काई केणो? एकच माटी ना आय। हा। चौके मान एकच तुकाली मारे दोन। म्हणजे ओवडीती आवच काई बांगलादेशीती? कोनी। हा? आपणे इथं जाते राहू। आपणे समोर? हा। वरकन काई रेणो? एकच तुकाली माराचू। काई केणो? मासोळे! येऊ दे। तू काई भोई मोई रस काई अंगाडी? काई आकाच बडा। अरे, वो डालान थामे देनी लोक। 60 रुपया पाव, 60 रुपया पाव, 60 लोक जाव। करा आचो आचो खाऊ दे। हा। ही गाडी एकदम अंगारेम बळे वाच। आचो खाव। आचो खा। नाशिवंत देह जाणार सकळ। आवी सखा तो काळ रे। सावधान। पण काळेर अवधान कना आय वाची तमेन हमेन गॅरंटी छेनी। जन्मेर अंगाडी आपणे डॉक्टर तारीख देते सर। हा, अमुक अमुक दन बाळा जन्मेन आय वाळोच। बरोबर छ। पण मरणेर तारीख कोई देनी। मरणेर तारीख कोई देच काई? हा, हा। पण देवाळ कुण छ? हा। दी लोक छ जगेर माई, संत आणि गुरु। आचो मार्ग बतायवा। वा। बरोबर छ? हा। Life is once for. म्हणजे, म्हणजे, म्हणजे? काई केरो तू, केम देखरो तोर सामू? इंग्लिश बोले लाग बाप तम तो आज। काई वचवर अर्थ कतून शेललेला आजी। तू पर जाला तू वर आजो कच। Life is once for म्हणजे काई वच भ्या? तू पर आरो जो को वर आजो। जाय तो वन विचार काई वच? केन रे? तो न रे। मनाय नी बापू असं। चोर गोरमाटीत कळी दिसते। धापन बाटी खायची काई वचवर अर्थ? जीवन पुन्हा मळेवाळ वस्तू छेनी। छेनी। साड रे जे माईकेर 10 वणा गॅरंटी दच। हा? ये मशीन पडी जेर गॅरंटी दच। दच। प्रदीप भाऊ यूट्यूब चलारो जो कॅमेरा गॅरंटी दच दकानेवाळ। हा बा। पण ये गॅरंटी छ काई? छेनी। 60 रुपया चप्पल कोर वजान लिखा आज को। 6 वणा कोर वजन वताळच। 6 महीने बाद फट गई। हा। जोड़ को जोड़ वापिस ले जाओ केरोच। काका। हा। 6 महिन्यानंतर वापस घेऊन जा। हा। मग विचाराव दन कोरेन। बरोबर छ। दादा। हा। 6 महिन्यानंतर फाटले तर काय करायचं म्हटलं? हा। फेकून द्यायचे म्हणे। बरोबर छ। हा। कारण जीवनेर सुद्धा गॅरंटी छेनी। छेनी रे। वा। 16 चांदा 72 कोटरी। ओती हुबी जाई नरदय गाडी। गाडी, ओती हुबी जाई नरदय गाडी। पंच प्राणेरो वन आधार बेटो रे माई। आत्मा परमेश्वर बेटो रे माई। आत्मा परमेश्वर। 16 चांदा 72 कोटडी। हरी, हरी, हरी। ओती हुबी जाई नरदय गाडी। गाडी, ओती हुबी जाई नरदय गाडी। पंच प्राणेरो वन आधार बेटो रे माई। आत्मा परमेश्वर बेटो रे माई। आत्मा परमेश्वर। कोठडी। ओती उभी चाई। नारदे गाडी गाडी। शाबास। ओती उभी चाई नारदे गाडी। पंच प्राणेरो येन आधार। बेटो रे माई। शाबास। आत्मा परमेश्वर बेटो रे माई। वा, वा। आत्मा परमेश्वर। पण हमेन जवानी वात साजरी कोनी। हा, हा। जवानी माई हमेन साधु संत अलडान केरे ऊ समजरो कोनी। केरेच। भक्ती साजाच कना भेनोय? जवानी। जवानी। वा। कना साजाच? जवानी। जवानी माई। हावा। बापू, आप वयस्कार वेगो आपणो। 70 एक वर्षेर वेगी उमर बापू तार। बरोबर छे नी? अब 70 वर्षेर उमरे माई देख दादा कसो दकावच। टकाटकच। बरोबर छ। हा। 70 वर्षेर उमर रे बादे माई हरिनामेर वन घणो गोडी छ। छ, छ, छ। हरिनामेर वन घण गोडी। घण गोडी छ। वा। बेनोई 70 वर्षेर रे बादे माई आज भी कसो दकारो छ। चिकणो चटच दादा। काई? चिकणो चटच चमको। भेन, आप 70 वर्षेर उमरे मा आसो दकारो छ। हा। 6 मिनार विये जना। गब्बूर गब्बूज विये। कसो विये? गब्बूर गब्बूज। 12 मिनार विये जना। गब्बूर गब्बूज। डोकराई वटाई विये वन। डोकरा वटाई विये, डोकरी वटाई विये, छोरा वटाई विये, छोरी वटाई विये, से वटाई वटाई हिंडे विये। कना? नानक्यापणे। 6 मिनार 12 मिनार वेतो जना। पै पामण आई विये। वो काळेर माई पै पामण आई विये। ले ले हिंडे विये वन, 10-10 रुपया दे देन, दे देन वर मुंडो चुमे विये। कना? नानक्यापणे। नानक्यापणे। हा। ना अब मुंडो चुमा के तो 500 रुपया देन। आप जमेनी महाराज। का? दाढी मुछ भंजतनी। पण साधु संत ऊज अलडान केगे। जवानीम करल भजन मारो भिया रे। बुढापणो कुण देखो छ? देखो छ। हा, ठाली। काई करेर छ कोण जवानीम करो। केर माई करेर छ? जवानीम। जवानीर माई। भजन बोलेर वे तो। जवानीर माई। जवानीम। बरोबर छ। झील करेर वे तो। जवानीर माई। काई स्वाम्या, सोगो काई? पण हम ये जीवने मातानी सपनो देखे लगे। सपनो देख रे छा। माऊली को, हमार सपनो केरी साकार हुए कोनी। जिंदगी सपनेर छाया छ, कना काई वेजायेर गॅरंटी छेनी। छेनी। पण सपनो देखेम गुंग छा हम। बरोबर छ। सपनो ही आसो आरो छ महाराज आब। कसो? जवानेन जवाने सरीको, छोरान छोरा सरीको, मोट्यारेन मोट्यारे सरीको, डोकरान डोकरा सरीको, डोकरीन डोकरी सरीको। पण सपनो कसो देखेन छा? सपनो। शाबास। वो दन हमार तेरवीर प्रोग्राम र। तार टांडीर माई। हाव। बरोबर छ। जगदीश भियान बलाय ते, जगदीश महाराज असोला नाईक। आवाज कोकिळा नाही छे नी? हाव। करतानी वन बलाय। वर कार्यक्रम लिदे। कार्यक्रम लिदे। मार घरे शेजारी डोकरा पेरणी कंती वावरेम जागलीन छ। बापू सरीको डोकरा। हाव। वावरेम जागली करो। पेरणी कंती जागलीन छ। पेरणी कंती वावरेम जागली। हा, छ पण वो दन पोतेन कोऊ। वो दन पोतेन के लगो। गोल्या। गोल्या। पेरणी कंती कला वावरेम जागली छु, आपणे जगदीश महाराज आरोच कला मोबाईलेम देख मेलो छु। मोबाईलेम देख मेलो छु, वर आवाज फार सुंदर छ बाबा के लागो। आजेर दन तू जागलीन जो कला म वर भजन सांभळू छु। पोतेन वाटो डोकरा पलाटी निकळी, वावरेम सोयाबीन निकळो, जनाती वावरेम जागली करो, अब तुरी काटेन आवगी कला। हा, एक दन गोतो काई वच के लागो। मन जागलीन जायेन काई हरकत छेनी। छेनी। डोकरा घर रेगो। डोकरा घर रेगो। छोरा 8 वाजता बाटी खालदो। छोरा 8 वाजता बाटी खालदो। 8:30 वाजता वावरेम पूचो। 8:30 वाजता वावरेम पूचो। पण डोकरा डागळो नाक मेलो 10 फूट ऊंचो। ये मनी पैसे कर बेनो। 10 फूट ऊंचो न एकच बाजेरो डागळो। एक बाजेरो डागळो। हा। छोरा वावरेम, घरती वावरेम चलेगो। 8:30 वाजता वावरेम पूचो। शाबास। 8:30 कंती तो 10-11 वाजे लग मोबाईल देखो। मोबाईल देखो। 11 वाजता सोगो। जसो मोबाईल देखो, वसो सपनो आवगो छोरा। हा, ई नींद लाग गी है ना। आखीन नींद लाग गी। ई सोगो। सोगो। ये सपनो आयो। केना? छोरान। बरोबर छ। आयो तो आयो। आयो तो आयो। सपनेम छोरी देखे आय। सपनो। सपनेम छोरी देखेन चलो गो। सपनेम छोरी देखेन चले गो। सपनेम छोरी पसंद। सपनेम छोरी पसंद। सपनेम सगाई वेगी। सपनेम सगाई वेगी। सपनेम वायार तारीख निकळ गी। हा? तू किती सपनो छ करन, सपनो बरोबर केरो छ। तू चाले दे नी पटपट। कच नी यार, तू चाले दे, हुंकारा भर फक्त। सपनेम सगाई वेगी। हा, सपनेम सगाई वेगी। शाबास, सपनेम वायार तारीख निकळी। सपनेम वायार तारीख काढना के। बरोबर छ। सपनेम वाया वेगो। सपनेम वाया वेगो। सपनेम 2-4 वर्ष निपगे। सपनेम 2-4 वर्ष निपगे। सपनेम म्हणजे एक छोरा वेगो। सपनो छ नी महाराज। हा, सपनो जो छो। ए, कसो सपनो छ रे? छौ बरोबर, चाले दे तू। कडक चाले दे। बेन सपनेम तमार मने एक छोरा वेगो। सपनेम एक छोरा वेगो। शाबास, छोरा सुतो वेरो। हा, हकीकतेम डागळे सुतो वेरो। शाबास। सपनेम घर पलंगे सुतो वेरो। बरोबर छ। छोरी क। पिंट्यार बाबा। गोल्यार बाप। पिंट्यार बाबा। पिंट्यार बाबा। हा। पर सरक। पर सरक। पिंट्यान खुंदी। पिंट्यान खुंदीस। हा। जू एक वेस सरक। हा, नु के की एक वेस सरक। एक वेस सरक। पण हकीकतेम डागळे पर। हकीकतेम? डागळे। अन सपनो देखरो? घर पलंगे। शाबास। डागळोर एकच बाजेर। हा, दुसरे वेळा की छोरी। दुसरी वेळा छोरी की। पिंट्यार बाप। पिंट्यार बाबा। ए पिंट्यार बाप। हा। देखनी। परसरक नी याडी। छोरान खुन्ना की। पिंट्यार हात दबोनी। हा, परसरक। परसरक। तिसरे वेळा की छोरी। जु दी एक सरक गो। हाव। अब एकच बाजेर वावरे माई डागळे पर। हाव नी। येन ध्यानच छे। तिसरे वेळा की। तिसरे वेळा छोरी की। पिंट्यार बाप। पिंट्यार बाबा हो। परसरक। हा? वोतई मजा तो काय? म तार समज बोलू बडा, तू मोबर ठाट राहायची। परसरक नी याडी, पिंट्यार हात दबोनी कला। परसरक, परसरक, परसरक। अरे असो कसो सपनो छ रू? जू सांभळो। हा। अन तिसर पलटी मारो। डागळे पर यार छीदो जो कडक तोडा लीदो। हेट पडताणी आठ टोकणी पाणी पीतो भेना। हा, हा। सपनो देख रे सा। क्या भरोसा? क्या भरोसा? इस जिंदगानी का। आदमी बुलबुला है पानी का। तू लाख हिफाजत कर ले। तू लाख करे रखवाली। उड़ जाएगा एक दिन पंछी। रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी। रहेगा पिंजरा खाली। कारण जागेर आमना जाग रे जावाच। हावा, हावा। हा? तमार हमार से आस लार रे जावा। रे जावाच। वा। कारण सपनो देखे सारू जीवन मळो कोनी। कोनी, कोनी। जीवने माई आचो वागतानी साधु संतेती प्रेम करतानी जायेर छ। जावा, जावा। दुनिया माई। हा। खरो तत्वेती जर मार्ग वताते वे भेनोई। शाबास। जन्मेवाळ याडी आणि बाप। हावा। दुसरे नंबरेर गुरुन संतेर कृपा लागच। लागच। केर कृपा लागच? संतेर लागच। पण संते पर प्रेम करतानी चलेगे जे लोकोर पोथी पुराणेर माई नाम नाम, नाम, नाम। नाम छपागे। हावा, हावा। केर नाम छपाय रे? हा। प्रेम करेवाळ। हावा। हा। साधु संतेरी शिकवण जगेन। साधु संतेरी शिकवण जगेन। हा, हा। साधु संतेरी शिकवण जगेन। वा, वा। साधु संतेरी शिकवण जगेन। प्रेम करो अर्पण। साधु संतेरी शिकवण जगेन। प्रेम करो अर्पण। पण प्रेम करतानी कोण चलेगे? कोण? प्रेम करतानी चलेगे जे लोक हम भजनेर माई नाम गारेचा। नाम गारेचा। वा, वा। प्रेम कीधी ती जना मीराबाई। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। श्याम सुंदर हरदे मा वसाई। बोल, बोल। झोळी भर लीधी राम रतन जगेन। प्रेम कीधी ती जना मीराबाई। श्याम सुंदर हरदे मा वसाई। बोला, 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 बोला। झोळी भर लीधी राम रतन जगेन। वा, वा। प्रेम रकाडी चाय। हा। केर माई प्रेम रेणु, घरे माई प्रेम रेणु, भाई भाई प्रेम रेणु, रेणु। जटाणी दरवाणीरो प्रेम रेणु। याडी बापेरो प्रेम रेणु। सासू बोडीरो प्रेम रेणु। महाराज झिलकरीरो प्रेम रेणु। प्रेम रेणु। वा। अतिथी पावणेरो प्रेम रेणु। प्रेम कीधी ती जना मीराबाई। श्याम सुंदर हरदे मा वसाई। झोळी भर लीधी राम रतन जगेन। प्रेम करो अर्पण। सांप्रदायिक लोक बी वर नाम गारेच। हा। आपण बी भजने माईती गारेचा। सामकी याडी चलेगी, वर नाम हम गारेचा। रामराव बापू चलेगो। चलेगो। सारी जगेर बाप वेगो। वाया न करता शेरकंदी बाप केरान चलेगो। रामराव बापू। कोण? रामराव बापू। रामराव बापू। सामकी याडी सारी जगेरी याडी वेताणी चलेगी। हा, केरी काकी लागी भी। करणी, करणी। केरी फूफी। केरी मासी। केरी नानी। केरी मोटी याडी। केरी दादी। लागी भी नी। ओन आबाळ हेटेर लोक याडी कच। ओन याडी कच। हा। का कच? संते लोक प्रेम करताणी चलेगी, केरी सोबत दिजो भाव कोनी कीदी। रामराव बापू कुवारो रेगो। बरोबर छ। सारी जगेर लोकोन बाप कच। आबाळ हेटेर गोरमाटी कोनी तो कोर गोर से ओन बाप कच। केरी फूफा, केरी मासा, केरी नाना, केरी काका। लागो वे नाते। केरी दादा। शाबास। ओन आबाळ हेटेर लोक बाप कच। का कच? किंमत वस। करणी वस करताणी चलेगी। हा, साम्यान तो छोरा बाप केनी। केना? ये ना। का? वदन अंकल केरो तो। लाडेती केरो तो। लाडेती कोनी केरो तो। पच काई? 15 दन गो कोनी करन वळख भुलागी थी। रामराव बापू कुवारो रेगो। बरोबर छ। येनी रकाड रे ते। रेन चावच, नाम वेगो ओर जगेर मा। येनी रकाड रे ते। सेवा भाया कुवारो रेन चलेगो, वर सदा नाम वेगो। अरे येनी रकाड रे ते मको। केना? साम्यान। रेजायर बी तार बी पुतळा बंधाय वाते। येन के कच। पच? कुवारो रेजो करन। हा। शेजारी स्लापे चढन गाना बोल कची। देवे धर्मेर। हा? शेजारी स्लापे चढन वत गाना बोल कच। सेवा भायार बोलो वे। वो कोनी। कोणसो गाना बोलो? 16 वर्षेरी जवानी मारी धाटी धाटी। तोन कसेन चाव? रामराव बापून नाम रेवार तारो। सामकी याडी। हा। याडी केरान चलेगी। चलेगी, चलेगी। तमेन याडी कच मासीयो। हा, पण सेवा करो तम पतीर जना। कना? पतीर सेवा करियो जना। घरे माई शेती आचो। रियो जना। वागियो। जना। जना। हा। साधु संते पर प्रेम करो। करियो। जना। जना। ये करस ये। सामकी याडीन याडी कच लोक। हा। तमेन? एनन मोटी याडी केनी स्वतः देवरेर सच्यावर। कोण? देवरेर सच्यार मोटी याडी केनी। का केनी? दितवार रेद। दितवार रेद। मंगळवार रेद। मंगळवार रेद। 1 किलो बोटी लायद। 1 किलो बोटी लायद। लगाव दचन डळी देनी करन मोटी याडी केनी। किंमत कमाव। बस किंमत कस मनक्या। हा, सामकी याडी जर बंधारी बी। शाबास। परबाती उठणू। हा। हांगोळी पाणी कर लेणू। बरोबर छ। देव पूजा करणू। हा। मालकेन धोकणू। हा, धोकच आतेर। धोकच। हा, धोकच। धोकच। धोकणू याडी। अरे धोकच आहे बापू। पती म्हणजे तमार मालक म्हणजे देव। हा। मंदिरेम जायेर गरज छेनी। छेनी। उदे मासी हासरी, उ धोकच काई को। धोकच। धोकच, धोकच। अरे धोकच। हाव नी बापू, धोकच केरो छु नी। अरे से धोकच रे बापू। पच? पण ये 4 वाजता उठ उठन ठोकच न वो कसेन धोकच। पगू पडच। हे न काई छे। उज वात के जाव या, परबाती उठणू, मालकेर पगेम पडणू। पडच। पडणू या। पडेच वाळी छ से। मालक म्हणजे देव छ। अरे पडच महाराज। हा, पडणू, पडणू। पडच, पडच। हा, वा, पडणू। पडच। पच? साम्या दररोज लढच न कसेन पडच। कारण जनाबाई मीराबाई प्रेम करतानी शेती चलगी। पती म्हणजे तमार देव छ। राजा रतन सिंगेर छोरी रे। छोरी, छोरी। मीराबाई। वो पतीन जाणी कोनी। संसार कोनी ठाटी। हा, ठाटीच कोनी। परमार्थ ठाटी। वन मालम र। संसारे माई काई मळे। काई छेनी, काई छेनी। काई पकडी बेनयू? हा। सन्मार्गेर वाट पकडी। पण प्रेम कोणी कीधी रे? कोण? जातेर छोरी भिलण रे। हा, वन कळगो प्रेम। छोरी नाम? सबरी। शाबास। वायार वणा बलिदान देरे बकरार, वन स्वतःन वाटे लागो, मार सारू अतरा जीव बलिदान देरेच क लागो। हा। तर ई वाया। हा, करू नी। नाकार। यार सगाईच करेन गे। हा। ई 15 लोकून सोय दिनो कोनी। सारी लोकून काई? मारा काळ वायाच, मारा काळ वायाच। जाते भिलण छोरी जकोण काई किदी रे? कुंवार रेगी रे वो। के पर प्रेम किदी? रामे। प्रेम जीवाळो देखन सबरीर। राम चलो आए घर, खागो विटे बोर। तीर्थ लीदी धोताणी चरण जगेन। खादो विटे बोर। तीर्थ लिदी धोतणी चरण जगेन। प्रेम करो अर्पण। कई वर्षाती वाट देखरी ती जंगलेर माई। रामेर। मेरा राम आएगा, मेरा राम आएगा, मेरा राम आएगा। तो भगवान वर दरबारेम जातानी भेट दिनो। दिनो। का देनी भगवान भेट? तमेनी दचिया, तम जर मालकेर सेवा कर लीदी। हा। पतिन देव जाणो तम। आता काई कम तू? पतिन देव जाणो। आता केसरी को चाहिए बेन। पण काई काई बाई तो मालकेन पाच प्रकारेर पति समजरीच महाराज। म्हणजे? पाच प्रकारेर पति। पाच प्रकारेर पति म्हणजे? पेलो पति। पेलो पति। दाढी करन फेक दो कती। काई बोली जी। दुसरो पति। दुसरो पति। चाम वकाळन पियेर पति। तिसरो पति। तिसरो पति। सभापति। सभापति। चौथो पति। चौथो पति। करोडपति। करोडपति। पाचवो पति। पाचवो पति। पिलेन सुतो विय कती। भजन मारसा मायात काय रू? चक मुंडो फोडा कोण केरो छु। काई केरो ची? हालो हात लगा लगान कस काय रे कोण? चार दन वेगे साहेब यार मुंडो। हाव नी, चक दाढी सुजगी नी। सवारती लाई मत बाबू, तू मला रावेला पाडे। नाही आये तो बी प्रदीप बी आची। नाही आये तो चालो आमज, चल जो आबज। मग कस जाऊ आबा? आता दुरती। करन प्रेम रकाडो, पण प्रेम कोण कीधो? कोण? सकुबाई रो प्रेम अटळ। काय ढोल्या? सासरेम धोळो धरायो विठल। बोला, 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 बोला। सोयरेरो सुवाड करन जगेन। सकुबाई रो प्रेम अटळ। सासरेम धोळो धरायो विठल। सोयरेरो सुवाड करन जगेन। आओ, ई प्रेम रही चाय, ई दया माया तमार कन रही चाय। रही चाय। पण हमार गोरमाटी समाजे कन जतरी दया माया छ नी। हा। हा। केर कन दया माया छ? छेनी केरीच कन। बरोबर छ? वा। हमार समाजे कन अतरी दया माया छ। छ। एखादी मांगे वाळो जर आवगो नी, ओन कटोरो भरन हमार मासी वाढच। वाढच। बरोबर छ? एखादी अतिथी पामणो जर आवगो नी, वो पामणे चटड को चाया करत। आपण जेवण कराय। जेवण पामणेन ही मळोच बेनाई। वा। आज पामणे नाही आये हमारे भिया घर हम। निलेश भाऊ घर। गाडी माईती उतर के हमार साहेब भी ओतच बेठो तो। जेवण चालू हमारो, हमारो याडी आताणी बोली, "बेटा, तम जेवण कमी कररे छो," कलागो। धापन खाओ कलागो। धापन जेवण करो कलागो। राम खूब आचोच कला हमारो। बरोबर छ। भजन बोले काई न बोले काई। हानो कोनी की। हा। भजन हमारा तो मस्त सांभळाच बेटा। एक नंबर। करताणी संसारे माई पिसा कमा, आदला कमा, काई कमा बेनोई। वा, वा। संसारे माई नाम लेवाळा लोक कोई छेई रे। छेनी, छेनी। लारे लोक नाम लेई नी। हा। कतराई पिसा इस्टेट कमाल। जरूर। नाम लेवाळा लोक कोणच? कोणच? आपल्या हित जो जगविता, धन्य माता पिता तयाचिया. तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. ई याडी तयाचे हरिख वाटे देवा. बरोबर छ। दी बेटा। हा। एक बेटी सारू। शाबास। राब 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 करतानी चलेगी रे। चलगी, चलगी। स्वतःर याडीन बालबच्या कतराई जर खराब विये भेनो। हा। पण स्वतःर याडी बापेन औलाद। वा। आच वाटच। शाबास। काई वाटच? आचच वाटच। हा, बरोबर छ? हावनी, हावनी। करताणी। वा। जीवणे माई आताणी। हवा। दी पग बापेर, दी पग याडीर धोल। वरमाई देव बोल। वरमाई देव बोल। वा, वा, वा। तुकाराम महाराज को, कशाला रिकामा फिरत? तुझा घरच नाही का तीर्थ? पण याडी बापेपेक्षा देव जगे माई मोठोच काई? छेनी। छेनी रे। वा। मग वाणी वाणी केवू करूच भजने माई। हा। याडी बापेती मोठो देव दुनिया माई कती छे? छेनी, छेनी। मन याडी जन्म न दे वाती तो ई दुनिया हा, ई भजन कोनी बोले वातो, आज लग आयच कोनी वातो। आणि टांडो जर देखेन मळो ये भेनोई। तार याडीर पगेती। केर पगेती? तार याडीर पगेती। बरोबर छ। तार याडी जन्म न देवार। मारी याडी मन जन्म दिनी। हा, हम तारलार फरे कोनी वारा। भजन शिकाई। हा। बरोबर छ। करताई हम तारलार फर्रेचा। करताई चार मनक्या सोबत। वा। बरोबर छ? वा। ई कला हमार प्रदीप भिया कन याडी जन्मेन लाई, ई कला जन्मेन लाताणी शिका नाकी। झेली करच, यूट्यूब चलाव। भजन सोदा बोलच। वा, वा। ई उपकार केर छ? याडी बापेर छ। थोर तुझे उपकार माते। थोर तुझे उपकार। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई तुझं उपकार फिटणार नाही। वा, वा। याडी तार मूर्ती सरीकी ये जगेमा मूर्ती छेई। काई आचो जन्म दिनी याडी तारू। उपकार फिटेवाळो छेनी। भारी आचो जन्म दिनी ये याडी तारो। वा। उपकार फिटेवाळो छेनी। मन मारी याडी बापेर उपकार अजिबात फिटेवाळो छेनी। छेनी। वा। तोन तारी याडी बापेर उपकार फिटेनी बा। दी बेटा नी एक बेटी नी, ये याडीर उपकार फिटेवाळो छेनी। छेनी, छेनी। राब राब याडी बाप तमार हमार सारू राबेर। कष्ट किदे। याडी तार मार सारू काई करमेली छ। काई? काई किदे र? वा। संसारेम याडी काई तयारी किदी र? किदी। हा? हा। तमेन हमेन फरेर काम छेनी। छेनी र। वा। उपकार किदी याडी जलमेन लाल, उपकार किदी मैया दुनियावरचा। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माये चारी धाम, याडी, तारे पगे माये चारी धाम। उपकार किदी याडी जलमेन लाल। उपकार किदी मैया दुनियावरचा। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माये चारी धाम, याडी, तारे पगे माये चारी धाम। उपकार किदी याडी जलमेन लाल। उपकार किदी मैया दुनियावतार। तारे पगे। तारे पगे। तारे पगे। तारे पगे माई चारी धाम। याडी। तारे पगे माई चारी धाम। हमारे चालू विषय पर मुरली कतरू चव्हाण येंदूर सामती 21 रुपया। गबाजी धनसिंग चव्हाण याडी समदी येंदूर सामती 51 रुपया। शिवलाल रामू राठोड सरपंच साहेब येंदूर सामती 101 रुपया। निर्मलाबाई भारत नाईक जामटी तांडा याडी समदळ येंदूर सामती 51 रुपया। सुमनबाई राठोड याडीर बेटी, याडीर बोडी येंदूर सामती 51 रुपया। पंचफुलाबाई राठोड याडीर बोडी येंदूर सामती 51 रुपया। गुंपाबाई मोहन पवार याडीर छोरी येंदूर सामती 21 रुपया। परमिलाबाई शेषराव राठोड याडीर बोडी येंदूर सामती 101 रुपया। केशीबाई भावसिंग आडे याडीर छोरी येंदूर सामती 51 रुपया। यमुनाबाई उत्तम राठोड याडीर बोडी येंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन, हा, वे जाय दी भजन। हा। हा, पियो, शांत पाणी पियो। उपकार किदी याडी जलमेन लान। वा, वा। तारे पगेम। तारे पगेम। तारे पगे माई चारी धाम याडी ये। शाबास। तारे पगे माई चारी धाम। पछ याडी तार मार सारू तयारी कस किदी? काय रे? नानक्या वेतो जनमताना। वा, वा, वा। मन पराई अमृत पाना। आ, नाक मुंडो पुसिया नयना। लाड कराई जनावना। तारे सकतीरो याडी लिदो कोनी भान। तारे सकतीरो मैया लिदो कोनी भान। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माये चारी धाम, याडी रे, तारे पगे माये चारी धाम। नानक्या वेतो जनमताना। मन पराई अमृत पाना। आ, नाक मुंडो पुसिया नयना। लाड कराई जनावना। तारे सकतीरो याडी लिदो कोनी भान। तारे सकतीरो मैया लिदो कोनी भान। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माये चारी धाम।